नमस्ते। हम सुषमा एस.एन. जायसवाल आज बाल दिवस के उपलक्ष्य में कवि शिवानंदन जायसवाल द्वारा लिखित एक ठो कविता वाचन करे जात बाटी, जेकर शीर्षक होए विद्यालय। सभे ज्ञान के इहे जगहिया, विद्यालय सुंदर साफ बा। गुरु के पूजा ज्ञान के पूजा, ई सब हमन के जहाप बा। गुरु के पूजा ज्ञान के पूजा, ई सब हमन के जहाप बा। रोज नवा सीखल जाला, अनुशासन में गुरु के संग। धीरे धीरे अर्जुन बनिके लगी निशाना लाही रंग। वीर धीर अर्जुन बनिके लगी निशाना लाई रंग। यहीं से डॉक्टर बने वकील, नेता सेना मास्टर नायक। ज्ञान के मंदिर इहे हवे हा, हमन पुजारी हमन के गायक। ज्ञान के मंदिर इहे हवे हा, हमन पुजारी हमन के गायक। धन्यवाद।